जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हौं खबर छत्तीसा मा। भाजपा छत्तीसगढ़ प्रभारी के बात करबो त भाजपा छत्तीसगढ़ प्रभारी डी पुरंदेश्वरी बिलासपुर पहुंचिस। कहिस, राज्य सरकार के कमी ल मुद्दा बनाबो, बीजेपी अपन रणनीति आपस म तय करही, मीडिया के साथ एला साझा नइ करय। हमर आपस म बात हो चुके हे, ओही आधार म हमन आगे के काम ला करबो। प्रदेश प्रभारी ह बीजेपी के फेलियर म कुछ नइ बोलिस, केवल कहिस कि राज्य सरकार के विफलता ला मुद्दा बनाए जाही। न्यूज़ 36 के रिपोर्टर जब बड़े बदलाव के बारे म पूछिस, त प्रदेश प्रभारी के कोई जवाब नइ मिलिस। ए बीच प्रदेश प्रभारी ले नइ मिले पाए कार्यकर्ता मन नाराज दिखाई दिन। ए मामला ले छत्तीसगढ़ भवन म हंगामा होइस। नवा प्रदेश प्रभारी के समय नइ देहे के कारण छोटे बीजेपी कार्यकर्ता मन भारी आक्रोशित रहिस। हाँ, स्ट्रैटेजी हम अपने आपस में बातचीत करेंगे ना, मीडिया के थ्रू कोई बातचीत होती नहीं स्ट्रैटेजी पे। हमारा पूरा बातचीत हो गया है 2 दिन में और उसी के हिसाब से हम आगे जाएंगे। चलो, चलो। हाँ? हम प्रजा के मुद्दों पे लड़ेंगे और इस स्टेट गवर्नमेंट की जो फेलियर्स है उसे हम एक्सपोज करेंगे, बस। हाँ? उधर से आ जाओ। बीजेपी की failure, we are in the opposition now. हमें केवल प्रजा के मुद्दों को लेके लड़ना है, बस।